ए जै देआ महाराज, माड़े चौंके च अ'ऊं तुं'दा सभनें दा मता-मता मल्हार करनी आं। अज्ज माड़े चौंके च बड़ी गै सोआदली खीर ऐ बना दी, फुल्ल मखाने दी। खीर बनाने आस्तै एह् 3 लीटर गोका दुद्ध अ'ऊं पैह्लें दा गै गड़काइयै रक्खे दा ऐ। इस पतीली गी पास्से उप्पर करियै ते कड़ाही रक्खियै ते खीर बनाना शुरू करचै हून अस। सारें कोला पैह्लें कड़ाही च इक चिमचा देसी घ्यो पाइयै ते सौंगी भुन्नी लैनी। सौंगी हून भुज्जी गेई ऐ, इसी बाह्र कड्ढियै ते एह्दे बाद च असें ड्राई फ्रूट, काजू ते बदाम चीरियै रक्खे दे, ओह् बिच भुन्नी लैने। काजू बदाम बी भुज्जी गे न, एह् बी बाह्र कड्ढी लैने। ते हून कड़ाही च इक चिमचा घ्यो होर पाइयै इसी बी भखाइयै ते फ्ही एह्दे च असें मखाने भुन्नने हून। एह् इक डूंगा फुल्ल मखाने धुप्प लोआइयै असें रक्खे दे न। इ'नें सारें मखानें गी असें शैल करियै भुन्नी लैना। मखाने जेह्ड़े न, एह् सि'ल्ले होंदे न, एह् सेकने कन्नै करारे होई जंदे न शैल। एह् मखाने हून साढ़े भुज्जी गे न। इं'दे चा थोह्ड़े जेह् मखाने कड्ढियै बाह्र रक्खी लैने न ते बाकी आह्लें गी मिक्सी च दरदरा जेहा पीह् लैना। ते ओह्दे कोला पैह्लें दुद्ध गड़कना छोड़ी ओड़ने आं। अद्धा दुद्ध पाना असें कड़ाही च, दुद्ध गड़कदा रौह्ग ते उद्धर अस मखाने पीह् लैन्ने आं। मिक्सी गी थोह्ड़ा गै चलाना ऐ, मखाने दरदरे गै करने न, मते म्हीन निं होने चाहिदे। एह् दिक्खो हां, होई गे न मखाने। दुद्ध इद्धर गड़का दा साढ़ा, ते हून एह्दे च पीह्ते दे मखाने पाई लैन्ने आं ते कन्नै थोह्ड़ा जेहा लून। लून पाने कन्नै मिट्ठी चीजै दा सोआद होर बी बधी जंदा ऐ। ते एह् होई गे मखाने। मखाने हौले होंदे न वेट च, एह् तां करियै उप्पर तरा दे न। जिसलै एह् गली गे ते फिर एह् रली मिली जाने न खीरा च। एह् मखाने जेह्ड़े न, एह् नीलकमल दे बीएं दे बनदे न। मखाने बड़े गै लाइट ते कन्नै हैल्दी होंदे न। बच्चे, बजुर्ग, जुआन, सारें आस्तै गै मखाने चंगे होंदे न। मखाने गी अपनी रोज दी डाइट च शामल करना चाहिदा ऐ। इं'दे च बड़ी गै मात्रा च कैल्शियम, मैग्नीशियम, जिंक ते कन्नै कॉपर पाया जंदा ऐ। हड्डियें गी मजबूत करने आस्तै ते साढ़े शरीर गी स्वस्थ रक्खने आस्तै मखाने बड़े गै फायदेमंद होंदे न। ते मखाने शुगर लैवल ते बीपी गी कंट्रोल करने च बी बड़े फायदेमंद न। इं'दे बिच बड़ी गै मात्रा च फाइबर पाया जंदा ऐ ते एह् कब्जी आस्तै बी बड़े गै चंगे होंदे न। इ'नेंगी खाने कन्नै स्ट्रैस बी दूर होंदा ते नींदर बी चंगी औंदी ते एह् साढ़े दिलै गी बी चंगा रखदे न ते एह् साढ़ी स्किन आस्तै बी बड़े गै फायदेमंद होंदे न। खीरै गी बिच-बिच रेड़े मारदे रौह्ना ताकि खीर थल्लै निं लग्गी जा। 10-12 कलियां बिच केसरा दियां पाई लैन्ने आं। इं'दे कन्नै रंग बी शैल होई जंदा खीरा दा ते खुशबू बी शैल औंदी ते कन्नै सोआद बी बधी जंदा। खीरै गी रेड़े मारदे रौह्ना चाहिदा, नेईं ते खीर थल्लै लग्गी जंदी ऐ। हून खीर साढ़ी घनी होई गेई ऐ। हून जेह्ड़ा दुद्ध बचे दा ऐ, ओह् बी बिच पाइयै ते इसी परतियै गड़काई लैन्ने आं। दुद्ध अस कट्ठा बी पाई सकदे हे खीरा च, पर कट्ठा दुद्ध पाने कन्नै केह् होंदा भई खीर उब्बली उब्बलियै ते बाह्र पौंदी रौंह्दी। ते एह् थोह्ड़ा थोह्ड़ा पाने कन्नै खीर गड़कदी रौंह्दी, पर उब्बलियै बाह्र निं पौंदी। मखाने दुद्धा च पाइयै खाओ ते ओह् बी चंगे होंदे ते वेट घटाने आस्तै बी फायदेमंद होंदे। पर खीर जेह्ड़ी ऐ, फिर एह्दा सोआद गै बक्खरा होंदा ऐ। वेट घटाने आह्लें आस्तै ते हाई बीपी आह्लें आस्तै खीर बनानी होऐ ते घ्यो बी निं पाना खीरा च ते मलाई बी कड्ढी लैनी चाहिदी दुद्धा उप्परा। खीर साढ़ी होई गेई ऐ हून, ते एह्दे च अद्धी कौली खंड पाइयै इसी गड़ाका लोआई लैना शैल करियै। खंड पाने कन्नै खीर परतियै पतली होई जंदी ऐ। हून जेह्ड़े असें मखाने रक्खे दे हे कड्ढियै बाह्र, ओह् पाइयै खीरा च ते परतियै खीरा गी गड़ाका लोआई लैना। खीर साढ़ी होई गेई ऐ। हून असें गैस बंद करियै ते इसी ढक्कन लाइयै ते खट्टी ओड़ना थोह्ड़े चिर आस्तै। खट्टियै रक्खने कन्नै मलाई बी निं आंदी ऐ जैदा, ते जेकर नंगी रक्खी दी होऐ खीर ते उप्पर मोटी मोटी मलाई बज्झी जंदी। हून एह्दा ढक्कन खोह्ल्लियै ते एह्दे च असें ड्राई फ्रूट पाई ओड़ना, जेह्ड़ा असें फ्राई करियै रक्खे दा हा। ते एह् दिक्खो, किन्नी शैल खीर बनी गेई ऐ। इसी अस बर्ता च बी खाई सकने आं। एह् बड़ी गै सोआदली ते कन्नै पौश्टिक खीर होंदी ऐ। तुस बी ऐतकी बनाओ बर्तै च मखाने दी खीर। तुं'दा सभनें दा हिरखी मल्हार।